युवा साथी मन और प्रेस के मित्रगण, सबसे पहली मैं साहू समाज के आभार व्यक्त करना चाहूं, जेमन के निमंत्रण आज के कार्यक्रम बर मिलिस और ऐसे ऐतिहासिक कार्यक्रम में आप सबके बीच में आप सबके दर्शन लाभ मोला मिलत हे। आज छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के दायित्व संभाले के पश्चात पहली बार राजिम आना होइस हे। हमन राजीव लोचन भगवान के पूजा करे हन, हमन भक्तिन महतारी राजिम दाई के पूजा करे हन और दोनों से आशीर्वाद मांगे हन हमर छत्तीसगढ़ के खुशहाली बर, ये छत्तीसगढ़ के शांति बर, ये छत्तीसगढ़ के समृद्धि बर। ओमन से हमर प्रार्थना है कि हमर छत्तीसगढ़ खुशहाल हो, यहाँ शांति हो, यहाँ समृद्धि हो। और मैं साहू समाज के इतेक संख्या में जो उपस्थिति है, आप सब ला मैं नमन करत हों। साहू समाज बड़ा गौरवशाली समाज है। आज भक्तिन महतारी राजिम दाई ये सिद्ध कर दिस कि सरलता के साथ किस तरह से भगवान ला प्राप्त किए जा सकत हे। आज रायगढ़ क्षेत्र, जहां के जनता मोला चार बार सांसद बनाइस, वहां कोसमनारा में जो साहू समाज के बाबा बैठिन हे, 25-26 साल से खुले आसमान के नीचे बिना खाए पिए पूज्य बाबा सत्यनारायण जी, आप सब मन बहुत झन वहां गे होइहो, ओमन के दर्शन करे होइहो। मैं बराबर वहां जात हों। आज हमर डिप्टी सीएम कहत रहिन हे कि आज ये देश के प्रधानमंत्री साहू समाज के आदरणीय नरेंद्र मोदी, हमर देश के यशस्वी प्रधानमंत्री, आज पूरे दुनिया में ओमन के कारण भारत के डंका बाजत हे। और सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास और सबका प्रयास, एला ध्येय वाक्य मानते हुए भारत के जनता के सेवा करत हे। ये सब हमर लिए, सबके लिए बड़े गौरव के बात हे। ये राजिम कुंभ, हमर जो सरकार चलत रहिस हे भारतीय जनता पार्टी के, राजिम कुंभ के माध्यम से ये जगह के पूरे देश ही नहीं दुनिया में पहचान देहे के काम हमर सरकार करे रहिस। पिछले समय में जरूर ओमे कुछ कमी होइस हे, लेकिन मैं फिर मुख्यमंत्री के नाते आश्वस्त करना चाहत हों कि फिर से यहाँ के वैभव लौटही, राजिम कुंभ के फिर से ख्याति होही और दुनिया भर के साधु संत फिर से यहाँ पर आही। और मुख्यमंत्री के नाते हमर देश के यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी जी विधानसभा चुनाव के दौरान जो छत्तीसगढ़ के जनता से वादा करिन हे मोदी की गारंटी में, वो वादा ला पूरा करे बर हमर सरकार अपन कदम बढ़ा चुकिस हे। आज छत्तीसगढ़ के सरकार ला मुश्किल से 24-25 दिन होइस हे, लेकिन आप मन ला बताते हुए मोला एक गौरव होत हे कि 13 दिसंबर के हमर सरकार शपथ लइस और 14 दिसंबर के पहला कैबिनेट में ही 18 लाख गरीब मन के पक्का के मकान प्रधानमंत्री आवास में निर्माण के निर्णय हमन ले ले हन और अनुपूरक बजट में ओकर प्रावधान भी करे हन, राज्यांश के प्रावधान भी करे हन। आने वाला समय में छत्तीसगढ़ के अंदर में पिछले 5 साल जो 18 लाख गरीब मन के मकान नहीं बनिस, वो सब के मकान अब बनने वाला है। 2 साल के बोनस हमर 15 साल के सरकार में हमन नहीं दे पाए रहेन। पिछले कांग्रेस पार्टी के भी, यहाँ ताम्रध्वज साहू जी बैठिन हे, ओमन के जन घोषणा पत्र में भी रहिस कि वो 2 साल के बोनस राशि ला देबो, लेकिन 5 साल में ओमन नी दे पाइन। और अभी हमर मोदी की गारंटी में हमन फिर वादा करेन कि 2 साल के बोनस राशि ला हमन देबो। और आप मन ला बताते हुए गौरव होत हे कि 25 दिसंबर जो हमर छत्तीसगढ़ के निर्माता और भारत रत्न श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी जी के जन्मदिन होथे, जोन ला पूरा देश सुशासन दिवस के रूप में मनाथे। वो दिन एक साथ पूरे छत्तीसगढ़ के अंदर कार्यक्रम करके 12 लाख से ज्यादा किसान मन के खाता में 3700 करोड़ रुपया से ज्यादा सेकंड के अंदर में, कुछ सेकंड के अंदर में उनके खाता में ट्रांसफर कर दे हन। आज 25 दिन के अंदर में ही जो पिछले सरकार में हमर छत्तीसगढ़ के पढ़े लिखे हमर बेटा बेटी मन के भविष्य के साथ खिलवाड़ हो रहिस हे पीएससी के परीक्षा में, आज वो परीक्षा में जो गड़बड़ी होइस पीएससी में, ओकर जांच बर हमन ओला सीबीआई ला सौंपत हन। तो ये सब हमन काम करत हन। प्रति एकड़ 21 क्विंटल धान खरीदी के आदेश हो गिस हे और वो खरीदी होत भी हे और 3100 रुपया प्रति क्विंटल धान देहे के हमर वादा हे। अभी किसान मन के खाता में एमएसपी जात हे, लेकिन बहुत जल्दी हमन जो डिफरेंस के राशि हे, ओला एक मुश्त किसान मन के देहे के काम करबो। काबर के हमन ला विरासत के रूप में छत्तीसगढ़ में खाली खजाना मिलिस हे, तो कुछ तो व्यवस्था करना पड़ही ना। तो व्यवस्था करके एक मुश्त हमन जो अंतर के राशि हे किसान मन के खाता में देबो। और मोदी की गारंटी में जो भी हमर पार्टी के छत्तीसगढ़ के जनता से वादा हे, वो सब वादा ला पूरा करबो। चाहे हमर विवाहित महिला मन के खाता में महतारी वंदन योजना में साल में 12,000 देहे के काम हो, या 500 रुपया में गरीब मन ला गैस के सिलेंडर देहे के काम हो, या जो भूमिहीन मजदूर हे, ओमन ला साल में 10,000 रुपया देहे के काम हो, ये सारा वादा जो मोदी की गारंटी में हमर पार्टी करिस हे, आने वाला 5 साल में ओला पूरा करबो। ये अवसर में हमर साहू समाज के प्रदेश के अध्यक्ष टहल साहू जी के द्वारा पूरे समाज के तरफ से मांग पत्र आइस हे, जेमे 5 एकड़ जमीन के भी जिक्र हे और राजिम कॉरिडोर के भी बात हे, और जेकर समर्थन हमर डिप्टी सीएम भी करिन हे। तो मैं निश्चित रूप से मुख्यमंत्री के नाते एला देखवाहूं और जो भी साहू समाज के हित में होही, ओला छत्तीसगढ़ के सरकार पूरा करे में कभी भी पीछे नहीं होय। एमे मुख्यमंत्री के नाते आप मन ला आश्वस्त करत हों। और ज्यादा मैं नहीं बोलते हुए अंत में फिर से भक्तिन महतारी राजिम दाई के जयंती के आप मन ला बहुत बहुत बधाई, शुभकामना देते हुए ओमन के आशीर्वाद, भगवान राजीव लोचन के आशीर्वाद हमर छत्तीसगढ़ ला मिले, हमर छत्तीसगढ़ में शांति हो, समृद्धि हो, सुखमय हो, यही विश्वास करते हुए मैं अपन बात ला अंत करत हों। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।